महाराज के चरणों में आपके दास विक्रम का प्रणाम स्वीकार हो। स्वीकार हो विक्रम। आओ मेरे लाडले, आओ मेरे प्यारे। मैं आपकी गोदी में नहीं बैठना चाहता। क्यों? क्योंकि महाराज, कल मैंने अपना तर्क और अपनी बात आपके बीच में रख दी थी। हाँ। मैं चाहता हूं कि जो मैंने अपनी इन आंखों से देखा है, इन कानों से सुना है, इस बदतमीज औरत को दंड दिया जाए महाराज। विक्रम, ये हमारा घर का मामला है। महाराज, ये सभा। घरवाली वो होया करती है जो घर की बात को घर में रखे, बाहर नहीं जाने दे। मैं मानता हूं तुम्हारा झगड़ा हो गया है देवर भाभी का। नहीं है, ये काली नागन है, डस जाएगी तुझे भी और मुझे भी। ए विक्रम! इसलिए ऐसी औरत का घर में रहना उचित नहीं है। तुम जानते हो मैं आज ही और अभी अपनी भाभी के लिए क्या बोल बोल रहे हो तुम? इस गीदड़ को बक बक करने दो, मैं बाद में ही बोलूंगी बक। महाराज, बोलो। 2 दिन पहले ये भाभी माँ थी। हाँ। लेकिन अब अब क्या हुआ? मेरी नजरों से गिर चुकी है ये। 2 दिन पहले ये मेरे लिए कोई मेरा देवर नहीं, बल्कि बच्चा था, मेरा बेटा था। आज भी है। लेकिन आज ये बदतमीज, बेलिहाज, निर्लज्ज मेरी नजरों से गिर चुका है महाराज। ठहरिए। या तो इसे मरवा दो, वरना मैं आपके राजमहलों में रहूंगी नहीं। नहीं रानी साहब। मैं ये जानना चाहता हूँ, मेरे हिमाती हो या इसके? मैं ये जानना चाहती हूँ कि मेरा हिमाती है या इसका। मेरी तरफ है या इस? इधर आ, आजा, आजा। हाँ, ये बात। विक्रम, मुझे तुम दोनों ही लाडले हो। नहीं, एक बताओ। रानी साहब। या तो ये या न्यू बता, कौन लाडला? मैं लाडला हूँ कि नहीं हूँ? विक्रम, तुम भी लाडले हो। ये लाडला है तो मैं लाडली हूँ या नहीं? तुम भी लाडली हो। एक बता। मैं जान गया, मैं जान गया। क्या जान गया तू? अरे किसने देख्या और स्वर्ग भरथरी। एक एक शब्द सुनना, हरियाणा की सबसे इंपॉर्टेंट रागनियों में से एक सुना रहा हूं। अरे किसने देख्या स्वर्ग भरथरी, और आपां मरे बिना। ये कहने गुरु जी। अरे क्यूकर आजा सबर आदमी का पेटा भरे बिना, क्यूकर आजा सबर आदमी का पेटा भरे बिना। अरे किसने देख्या स्वर्ग भरथरी, अरे आपां मरे बिना, क्यूकर आजा सबर आदमी का पेटा भरे बिना, क्यूकर आजा सबर आदमी का पेटा भरे बिना। अरे सोच समझ के देख आदमी की मोती बरगी आव, वो घर बसते ना देखे हों जिनके गलत हिसाब। तेरी महारानी के नाम के आवें तन्ने दिन और रात ख्वाब। पर सुन, यो तेरी बहू ना मानती तेरी इतनी सी भी दाब। तेरी बहू ना मानती तेरी इतनी सी भी दाब। इस पिंगला की के ताब लड़े, हो। इस पिंगला की के ताब लड़े, इस पिंगला की के ताब लड़े, तेरे सिर पै धरे बिना। क्यूकर आजा सबर आदमी का पेटा भरे बिना। अरे किसने देख्या स्वर्ग भरथरी, अरे आपां मरे बिना। क्यूकर आजा सबर। विक्रम। समुद्र झाल ने डाट लिया करे, सबर। महाराज। कहिए। एक तो समुद्र होता है, हाँ। कितना ही अथाह जल हो जाए, सीमा नहीं लांघता। हाँ। लेकिन छोटी सी पोखरी होती है ना, या छोटा सा नाला होता है, हाँ महाराज, सुन लो। थोड़ी सी एक्टिंग दिखाने पे ही उफनने लग जाता है। बिल्कुल सत्य है। समुद्र है। और ये वही है, नाला है ये, नाला। चुप रहे, बेहूदी। तू चुप। और रानी साहब। हेलो, औकात में रह के बात कर। देख कितनी बोल रही है तेरे से। महाराज, आप मुझे एक बात बताइए। हाँ। इस रानी पे अभी कोई बच्चा हुआ या नहीं हुआ? चुप रह मंत्री। अभी नहीं हुआ। हाँ, तो यही तो गड़बड़ है और कुछ नहीं है। महाराज, हाँ, हाँ। ये मंत्री भी और ये विक्रम भी दोनों पागल हो चुके हैं, इनकी बातों में आने की कोशिश मत करना। ये मंत्री तो गढ़ बिगड़वाने वालों में से है। हाँ। और ये क्या बक बक कर रहा है, इसे बैठा दो। नहीं, मेरा छोटा भाई है, तू ही मान ले, के बात होगी। चलो तो सुन लो। समुद्र झाल ने डाट लिया करे, समुद्र झाल ने रोक लिया करे, गरभ करया करे लेट। और आदमी में कोई ना तेरी पिंगला इतनी ढेठ। बेटे बर का लागूं था मेरा के देवर के जेठ। तेरी बहू ने कर राख्या मेरा जेल बराबर गेट। तेरी बहू ने कर राख्या मेरा जेल बराबर गेट। अरे क्यूकर भर जा पेट आदमी। वाह, क्यूकर भर जा पेट आदमी का। वो क्यूकर भर जा पेट आदमी का, खाए करे बिना। क्यूकर आ जा सबर आदमी का, पेटा भरे बिना। क्यूकर आ जा सबर आदमी का, पेटा भरे बिना। यही बात है। आज अगर न्याय छांट के नहीं किया, हाँ। कोई तुझे राजा नहीं मानेगा, दुनिया में तेरा सम्मान गिर जाएगा, दुनिया की नजरों से गिर जाएगा। सुन, दुनिया में हर चीज मिल सकती है, माँ का जाया भाई नहीं मिल दुनिया में हर चीज मिल सकती है। मैं दूध का दूध और पानी का पानी छांट के न्याय कर दूंगा। मैं यूं कह रहा हूँ, भाई नहीं मिल सकता दुनिया में। मैं ये कह रही हूँ, दुनिया में हर चीज मिल सकती है, लेकिन लुगाई नहीं मिल सकती। हाँ, बहुत सुंदर हो रानी साहब तुम भी। भाई ओमवीर डॉक्टर साहब 100 रुपया दे रहे हैं, बार बार धन्यवाद। दादा भीषम चौरोली और स्वराज घोड़ी वाले, दादा भीषम घोड़ी वाले, घोड़ी है जी? घोड़ा भी नचावे। दादी है कि दादी? दादी बन रही है वैसे। ठीक, धन्यवाद। महाराज। कहिए। मेरा एक प्रश्न है। कौन सा? तुझे लुगाई प्यारी है या भाई प्यारा है? मुझे तुम दोनों ही प्यारे हो। नहीं, सुन, ए ढोलक वाले, सुन जा, रुक जा। दुनिया में, मैं बता रहा हूं, दुनिया में हर चीज मिल सकती है, माँ का जाया भाई नहीं मिल सकता। इसका बहिष्कार कर दे अभी। इसते भी बढ़िया, इसते भी कई हजार गुणी, इसी, आजा। हाँ, ये। इसते भी बढ़िया, कई हजार गुणी बढ़िया। महाराज, आजकल लुगाइयों की कोई ज्यादा कीमत नहीं है। सुन लो क्या कह रहा है, सुन लो। बिगड़वा तुम मत सुनो थोड़ी देर के लिए, तुम सुनो। सब सुनो, ये लुगाई नहीं है। आजकल लुगाई की कोई ज्यादा कीमत नहीं है। 20,000 में ऐसी ऐसी पांच मिलती हैं। 20,000 में पांच? तो महाराज, 4,000 रुपए की है इधर। अरे सुन रे। आ जाओ, आ जाओ। ना। सही बात। आपका चिंता मत करो। सही दे रहा। सही बोली बिल्कुल आंटी जी। ले भाई, कमाल कर दियो। न्यू कह जी, गुरुजी, 50 रुपया साई के ले लो, मोह दिवा दो पांच। बेटा, तेरा शरीर तो ऐसे है रो जैसे घर वाले ने लोन ले लियो हो 10-20 लाख को। चल, धन्यवाद। अच्छा, माता जी एक बात लेकर के आई थी, बात उनकी ठीक है, लेकिन सम्मान इतना ऊंचा करके जाऊंगा, ये तो मजाक कर रहा हूं। भटोने की, कुरली भटोना। ठीक। हाँ, तो भटोना तो ही हो सके हो त्यार, और कहाँ के कर रहे? ठीक है। इसलिए महाराज, हाँ। तेरी ऊंची हाट चौराहे पे तेरा सब फीका पकवान। अकलमंद ने जरा सा हिसारा, यो सै मेरा बयान। तेगा लेके नाड़ काट ले, तेरी मुट्ठी में जान। महल के अंदर पां धरते ही सौ गाल बके बेईमान। महल के अंदर पां धरते ही सौ गाल बके बेईमान। अरे क्यों कर बाजे तान आदमी की? क्यों कर बाजे तान आदमी की? ओ क्यों कर बाजे तान आदमी की? हांडे फिरे बिना। क्यों कर आज सवरे आदमी का ईंटां भरे बिना? क्यों कर आज सवरे आदमी का ईंटां भरे बिना? ओए होए। यही बात है। One, two. मैं अपने ईमान से कह रहा हूं, हाँ। गंगा जल हाथ पे रख दे, मैं सच्चा हूं और ये झूठी है। रानी साहब, सजा दे इसे। अपनी सफाई में तुम कुछ कहना चाहती हो? महाराज, मैं क्या कहना चाहती हूँ? बोलिए। मैं सीधी सी कह रही हूँ, ये झूठा है, मैं सच्ची हूँ। अगर आपको यकीन नहीं है, अगर इसके पास कोई गवाह हो तो ये बुला दे, वरना मेरे पास गवाह है कि मैं सच हूँ और ये गलत है। आप कहो तो मैं बुला दूँ। बांदी, इधर आइए। बांदी, बोलिए। महाराज, दबाव मत डालो, मेरी बात। सच बता, इसके महल में वो घोड़े लीद उठाने वाला वो कोतवाल मैंने पकड़्या था कि नहीं पकड़्या था? बोल। महाराज, नहीं आया था। झूठ बोल रहे हो खामखा, मैंने तो देखा नहीं। विक्रम। एक गवाह। ए बांदी, बांदी नंबर 2। ये महाराज झूठ बोल सकती है। अच्छा, ये 2 नंबर की बांदी है। महाराज, बताइए। सच बताना, तुम्हारे हाथ पर गंगा जल रख रहा हूं। बिल्कुल रख। बता, इस दुष्टनी के महल में वो कोतवाल था कि नहीं था? मैंने अपने पकड़्या कि नहीं पकड़्या? नहीं महाराज, हमने तो नहीं देखा। विक्रम। मुझे ऐसा लगता है महाराज, आज आपने कुछ मदिरा वदिरा का सेवन कर लिया, क्योंकि तू भी खड़ी हो जा। मेरा भाई मदिरा नहीं पीता है। पी लियो, 2 दिन पहले होली गई है। अच्छा? मार लिया हो देसी का पुआ। अब छोड़ो। ठीक है महाराज, निश्चित इनको पैसा दिया गया है। महाराज, आप मुझे पैसा देते हो, मेरे पास रहता है? बिल्कुल नहीं। 1 रुपया नहीं रहता। तेरे पास कोई सबूत है? सबूत? गवाह पे गवाह खड़े कर दूं। करिए रानी साहब। अगर आप कहो तो नगर सेठ को बुलाऊं? बुलाओ नगर सेठ को। नगर सेठ, आके बताओ कि क्या ये बदजात विक्रम आपके घर जाके आपकी बहन बेटियों को बुरी नजर से नहीं देखता? महाराज, महारानी बिल्कुल सत्य कह रही है। मेरी पुत्र वधू को भी इन्होंने छेड़ा था, लेकिन डर के कारण मैंने बता नहीं पाया आपसे। शाबाश, जाइए। मर जा। ए विक्रम, मुझे तुमसे ये उम्मीद नहीं थी कि मेरा खून, मेरा भाई आज इतना गिर चुका है। एक रत्ती भर भी झूठ मांगे राम की कोई ना। देख लई तेरी पिंगला दुआ सलाम की कोई ना। म्हारी तेरी ते इज्जत घर काम की कोना। गुण का प्यारा हो सै, इर गुण का प्यारा हो सै, इज्जत इस चाम की कोना। गुण का प्यारा हो सै, इज्जत